के धर्म संकट में खड़े कर दे सुभद्रा। कथे का करबे, हे नी? हाँ, छत्री मन के बचन हे महाराज, प्राण भले चल दे, लेकिन एकर प्राण के रक्षा तोला करे लाग। अर्जुन के सकल सुरत उतर गे, ओहो, कहाँ कहाँ मोला धर्म संकट में फंसा दे सुभद्रा। हाँ, त बचाबे महाराज, त एक भूत दोखहा, कहाँ कहाँ हमर घर आगे झंझट खड़े कर देथे। हमन अतक सुंदर बनात हन, ओकर चरण के स्पर्श करके मैं जीवन बितात हंव, अउ ते ह उहाँ लड़ई खड़े करवा दे। ते घुच, त मैं कइसे, हाव बांच जाबे, जा, मोर आगू मत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जे चित्ररथ चलते चली, अर्जुन कथे, अब बेर होवत हे, कइसे करंव? कहाँ उहाँ चाहा पानी दादा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेर होते काली उजवन दिही कहाथे, कइसे कर? ये कन्हैया रथ संवारिस अउ चले लगे कहाँ? देवलोक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवलोक जाथे, चित्ररथ गंधर्व खोजे। अजी बिना मारे बहिरी तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बहिरी तोला नहीं छोड़ों ना। कइसे? चले लगे, कन्हैया जाके देखिस उहाँ भगवान खड़े होइस, तब तो इंद्र हाथ जोड़ के खड़े होगे, "आओ, आओ प्रभु, आओ।" कइसे? कहाँ हे तो? हाँ, वो डांसर, वो चित्ररथ गंधर्व निकाल। मैं प्रतिज्ञा करे हंव आज, वो संत के अपमान करे। का बतान महाराज, वो तो काली पिकनिक गे त उधार ले फरार हे। तग, हे नी? आइसक्रीम खा के फरार होगे जी, हे नी? वो सुनिस हे तोर मरना लो भागे हे ते वो आबे नहीं करे महाराज। अब काला मैं बतांव कहाँ गे हे ते? वो जहाँ भी लुके, हाँ, पताल में लुक जा जाए, ओला पूजवन दे बिना नहीं छोड़ंव। कन्हैया फेर वापस आथे, बीच में नारद जी मिल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारायण, नारायण, प्रणाम देव। ते कहो, कहाँ से आत हव? अइसे किहिस तब का बतांव, मैं चित्ररथ गंधर्व ल खोजत हंव। अउ वो भाग गे, अउ मैं प्रतिज्ञा करे हंव नारद, हाँ, कि बेर होही अउ ओला, हाँ, पूजवन दोहूं कहिके। अइसने किहिस तब तो कहे लगे, ओला इहाँ कहाँ खोजत हस गा? कइसे? वो तो सुभद्रा माता घर हे किहिस। अर्जुन घर हावे। सही कथस जी? कथे, मैं ह भेजे हंव, देख के आए हंव। अइसे किहिस गा। देख, इहिच भेजे जाऊं के मारबे कहे। अब इहिच मरइया ल भेजत हे, मतलब लड़ात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लड़ात हे वो तो, त अर्जुन नहीं जानत जी, प्रतिज्ञा करत हे, वाह, जानत हे, त कइसे वाह, वाह, ओकर प्राण के रक्षा करे बर उही खड़े हे दादा। ये दे, कन्हैया कथे, यहू अर्जुन बड़ विचित्र हे, मैं प्रतिज्ञा करे हंव, तेला जानत हे, वो ओला रोके हे दुश्मन। ले ऊंचे जाथंव कहिके इंद्रप्रस्थ आए लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गेट में खड़े रहा अर्जुन धनुष बाण धर के, हे नी? हाँ, जे पान खा थूके हे ते भीतरी में हे, अउ जे झोंके हे ते वह द्वारकापुरी में, अउ दूसरा मन इहाँ खड़े होगे दादा हथियार धर धर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कन्हैया ला देखिस त प्रणाम करे लगे, प्रणाम वासुदेव। अर्जुन, तें नी जानत हस, मैं प्रतिज्ञा करे हंव तेला। अब जानत हंव प्रभु, त कइसे? महूं बचन दे पारे हंव, ओकर प्राण ला बचाहूं कहिके। कइसे? कहे लगे, देख, मैं प्रतिज्ञा करे हंव अर्जुन, तें हट जा मोर सामने से। वो चित्ररथ गंधर्व जहां भी हे, तें मोर सामने में नान। कथे, अब मैं नहीं हट सकंव प्रभु, हे नी, मैं बचन दे हंव प्राण ला बचाए बर, त महूं प्रतिज्ञा करे हंव जी। अइसे किहिस तब तो अब कइसे करबो अब? अब मोला एकल हटाबे तब हटाबे तब जाबे, मैं तो नहीं हटांव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। त संभल जा, ज्यादा समय नहीं हे मोर करा, किहिस निकालिस धनुष बाण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धनुष बाण निकाले हे, अर्जुन घलोक निकालिस अपन गांडीव, संधान करिस अउ भगवान के चरण में मार दिस बाण ला। अउ जइसे चरण में बाण गिस ना, भगवान के चरण में गिस ते फूल के वर्षा होए लग गे। हाँ, मतलब प्रणाम करत हे वीर मन के उही बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया देखिस फूल के वर्षा त उठाइस बाण, अउ बाण ढिलिस ना, त ओकर सर ल छीयत निकल गे बाण, मतलब आशीर्वाद दिस। अच्छा। कन्हैया कथे, "ए दारी सर ल छीयत नहीं जा, ए दारी बोंगत जाही," किहिस, "ए दारी काटत जाही।" हाँ, हर घांव आशीर्वाद दिही कहिके मत कबे। अर्जुन कथे, "त तहूं साथ मान समझ में, हर घांव पांव परही कहिके।" कइसे? अब भाई योद्धा हे, दोनों खड़े होगे। त कन्हैया निकालिस बाण अउ अर्जुन बाण निकालत हे। इमन तो नर अउ नारायण हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धर्म, अगले जनम में धर्म अउ मूर्ति के ओकर बेटा रहिन, एक के नाम नर अउ एक के नाम नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे घंटा कर्ण ल मारिन, हाँ, 100 ठन कवच ल ओकर टोर दिन, एक ठन कवच के साथ में जनम ले हे कोन हा? हाँ, कर्ण, वही अगले जनम में घंटाकर्ण रहिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बद्रीनाथ जाथन दर्शन करे ला, त पहिली गांव माना गांव, भारत के पहिली गांव हे, कथे ओती लाबे त, हे नी? वो माना गांव में घंटाकर्ण के पूजा होथे, ओकर पांव परबे तब बद्रीनाथ जाबे। हाँ, हमन गे रहेन ते ओकरे पांव परेन, जय घंटा वाला ददा कहे। घंटाकर्ण वो शिव जी के परम भगत रहिस गा, लेकिन विष्णु जी ल नइ माने। अइसने अइसने घलोक भगत होही। भले शिव जी के अनन्य भगत, लेकिन विष्णु जी ल नइ माने। ओकर नावे झन सुनाय कहि घंटा बांधे रहय एमे। विष्णु जी के मंदिर करा आय, ठनन ठनन बजाय, मत सुनाय मोला कहि। अतका दुश्मन। कइसे? अउ तपस्या करके सूर्य देवता कर ले 101 ठन कवच कुंडल पागे। हाँ, एक ठन कवच कुंडल कोई भेदन करके बताय, सब देवता भागे ओला देखे हो। कोन कवच कुंडल ल टोरही? कइसे? हाँ, जाके सब देवता मन भगवान ल निवेदन करिन, नारायण ल, प्रभु कृपा कर देते, ये घंटाकर्ण ल ते मार देते। कथे, मोरो नइ हे सामर्थ मारे बर। सूर्य देवता वरदान दे हे। कइसे? अउ सूर्य नारायण कथे, मिहीच हरंव। अब मैं 101 ठन कवच कुंडल दे हों ओला। अब मिही कइसे भेदन करहूं, ओकर बर सोचे लागही मोला। समय देव किहिस त भगवान बैकुंठ ले निकल गे। अब बैकुंठ ले निकल के एकांत जगह खोजिस हो, कहां ओकर बर विचार करंव, शांत जगह। कभी भी मन, हे नी, हाँ, मूड खराब होथे, कहीं सूझत नइ हे ना, त एकांत में जाव, एकांत में जाके बइठ जा, कोई न कोई तोला दिमाग मिल जाही, काबर शांत होही त। अउ घर में रहबे त वो कहाथे, वो कहाथे, मति भ्रम हो जाथे। शांत से विचार करव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान नारायण निकल गे अउ निकलिस अउ कहाँ आय लग गे? हाँ, हिमाचल, हाँ, कैलाश पर्वत। उही शांत जगह हे गा, शिव जी अउ पार्वती डेरा बांधे। हे भगवान, ये जगह में हवंव ते शिव जी के जगह हे, अउ एला मोला दे दे कहि कइसे कहंव? अइसे कहिके नारायण, हाँ, लीला रचिस, लीला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारायण लीला रचे लग गे, अलकनंदा नदी बहत रहय, हे नी? अलकनंदा नदी बहत हे, उही नदी में भगवान विष्णु लइका बन, ध्यान लगा कथा सुनो, ये टीवी में भी नइ दे। हाँ, मैं वो दिखाय रहिथे ते वाला नहीं बोलत हूँ भाई, ये दूसरा कथा हे। बद्रीनाथ गेन तब एला पाए हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ध्यान लगा कथा सुनो, अंते तंते नहीं। हाँ, इधर घुस जा। ये छेंके का पेट हे। हाँ, करवा लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका बन गे भगवान नारायण, अउ अलकनंदा नदी तीर में रुदन करे लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ओकर रुदन करिस ना, त कैलाश पर्वत में चल दिस। माता पार्वती के आसन ह डोले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आसन डोलत हे डगमग डगमग, हे नी? पार्वती कथे, "ए भोलेनाथ, ए भोलेनाथ।" कथे, "काय?" "काकर लइका ह रोवत हे वो?" अउ काकर लइका होय, तोला का करना हे? ओकर दई लेग जाही कहिस हो। भगवान तो जानत हे कोन हे तेला, लेकिन माँ के ममता बड़े, लइका के रुदन ल सुनिस ना, माता पार्वती कैलाश ले उतर गे, अउ आइस ते अलकनंदा नदी मेर देखिस त लइका परे हे ठंडा, अलकनंदा नदी बहत हे, अउ उही कन नारायण लइका बने हे ना, हाँ, ते टप ले धर डारिस गा, अउ टप ले धरिस अउ जइसे गोदी में राखिस हे, लइका चुप हो गे गा। मोला बेटा, बेटा कहिके बुलावे वो माई। जइसे कैलाश में लेगत रहय ना, शिव जी बइठे ते करा, वो तो नारायण हे गा, माता गोद वही ते नींद पर गे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ धरे धरे लइका ल गिस त शिव जी ल कथे, "देख तो महाराज, एकर महतारी धिक्कार हे ते लइका ल अलकनंदा ठंडा नदिया में छोड़ दे रहिस। मैं नाने हों।" शिव जी कथे, "अब लान डारे हे, सुत गे त जा, गुफा में सुता दे जा।" हाँ, ठंडा हे। अउ सुता के जइसे अइसे पार्वती बइठे हे, एती दोनों झन गोठियात त शिव जी कथे, "अरे उठ गिस होही वो, जाके देखबे कि।" त जाके वहाँ तपस्या में बइठे। वो तो नारायण हे गा। जाके शिव जी अउ पार्वती देखिन ते हाथ जोड़ लिन, "प्रभु, आप अतका लीला करके आए हो।" कहे लगे, "मोर बेटा के रूप बन गे।" कहे लगे, "माँ, हाँ, अतका दिन ले मोला शांति नइ मिले रहिस, अउ जइसे ते मोला गोद में उठाए ना, हाँ, त मोला शांति मिल गे। हाँ, अब एक विचार लेके आए रहेंव मैं।" कइसे? "ये जगह में तपस्या करना चाहत हंव, तो ये जगह मोला दे देते हो।" अब महतारी अउ बाप के चीज में बेटा के हक रथे। नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मोर माता बन गे अउ शिव जी मोर पिता बन गे। हाँ, अब मैं तुंहर पुत्र बन गेंव, त ये जगह मोला दे देते। पार्वती कथे, "चल ओ, डेरा डंडा ल उसाल, चल। अब एला बांटा दे दे आधा ला।" आधा कैलाश ला, आधा ल ओला दे दिस, एक खंड ले छोड़ के वो पार के खंड में चल दिन ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उही कर तपस्या करिस गा भगवान नारायण, अउ तपस्या करिस ना, त बर्फ गिरे, बर्फ गिरे, ततका पटा गे ओकर। काय बात? घंटाकर्ण ल मारे बर सोचत हे, तपस्या करत। 101 ठन कवच कुंडल दे सूर्य नारायण। अउ बेधन कइसे करूं, कइसे वो मरही, एकर बर भगवान नारायण ला तपस्या करना पड़ गे। अतका पटा गे बर्फ में। एक महीना बीत गे, लक्ष्मी माता कथे, "आई, ये कइसे नइ आय दाई, गे हे ते हा?" नारद जी बतात हे, "वो तो तपस्या करत हे वो डोंगरी में।" "आई, ओला का चीज के जरूरत हे?" कथे, "दुनिया के कल्याण करे बर हे दाई, फोकट में बड़े देवता नइ बने।" कइसे? कहाँ हे? कथे, "वा कैलाश में शंकर जी के डेरा डंडा उसल के दूसरा डोंगरी में चल दिस वो।" अब उही डोंगरी में बइठे हे, जाके देखिस ते अतका पटा गे हे बर्फ में। हे भगवान, ये बर्फ में पूरा हो जाही, गड़बड़ होही। तो लक्ष्मी माता एकर तपस्या मत बिगड़े कहिके बद्री पेड़ बन गे, बद्री। अब बद्री पेड़ बन के छइहां कर दिस ओला, अइसे बर्फ गिरे त ओमे चटके। विष्णु जी कतका बांचिस, तपस्या ल जागिस त देखिस ते बद्री पेड़, उही लक्ष्मी। ता कहे लगे, "लक्ष्मी, ते मोर तपस्या में, हे ना, हाँ, सहयोग प्रदान करे, अउ बद्री पेड़ बन गे, जा आज ले एला, ये स्थान ला बद्री के नाम से जानही।" क्या बात है सर, क्या बात है सर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बद्री काला कथे? संस्कृत में बोइर ला बद्री कथे। ये तो लेटेस्ट न्यूज है। बेर भगवान ला नइ खवई का, राम जी ला। हाँ, तो संस्कृत में ओकर नाम बद्री, बोइर के पेड़ बने रहिस हे। कोन हा? लक्ष्मी जी। एकरे से उड़ीसा में ज्यादातर अभी अगहन, हाँ, लक्ष्मी पूजा चलत हे, ओती, हाँ, बोइर पेड़ पान ला चढ़ाथे। हाँ, बोइर पान ला चढ़ाई देवी करा, हाँ, ते बद्री पेड़ बन रहे दाई, हाँ, ये बोइर पान। उड़ीसा में चाहे विश्वकर्मा बइठारे, ते गजानन बइठारे, हे नी, चाहे कोई भी देवी देवता हो, वो बोइर के पान ह उत्तम हे बाबा उड़ीसा में, वो बोइर पान ला चढ़ाही चो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। बद्री पेड़ बनिस लक्ष्मी जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लक्ष्मी के रूप हे, तब तो राम जी खा हे सबरी माता के हाथ से। ता, अउ वो जंगल में अउ कहीं नइ रिहिस होही गा, करू कांदा रिहिस होही। हे नी? लेकिन बोइरेच ला, भाई, वो में लक्ष्मी के निवास हे, लीला खाइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बद्री विशाल कथन, तब विशाल नाम के राजा रिहिस हे अयोध्या के। हाँ, वो लड़ाई में अपन पूरा राजपाट ला हार गे, अउ उही बद्री में जाके तपस्या करिस। बद्रीनाथ प्रसन्न हो गे। बद्रीनाथ प्रसन्न होइस तब कहे लग गे, "का चाहिए?" कथे, "मोला राजपाट अउ दे दे महाराज, अयोध्या के राजपाट मोला मिल जाय।" अरे त उही झंझट ला छोड़ के ते तपस्या करे हस का जी? "नहीं महाराज, वो राजगद्दी मोला चाहिए।" अइसे कथे, "ले तथास्तु, जा, अउ लड़ाई करबे अउ राजगद्दी तोला मिल जाही।" अउ इहाँ तपस्या करे हस ना, एकर सेती आज ले एकर नाम बद्री विशाल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बद्री बोइर ला कथे, लक्ष्मी जी बोइर के पेड़ बने, तेकर सेती बद्री नाम पड़िस। अब विशाल नाम के राजा तपस्या करिस, एकर सेती ओकर नाम बद्री विशाल हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। तब भगवान तपस्या करिस त सुजीत के अलकनंदा नदी के तीर में धर्म अउ मूर्ति, हाँ, पति पत्नी दोनों झन, धर्म अउ मूर्ति, एमन तपस्या करत रहे बाल बच्चा बर। भगवान विष्णु कथे, "जा, मोर आशीर्वाद हे, ई दिन के आप में पुत्र ही जा।" त डबल रोल, दू झन पुत्र होइस, एक के अनुहारी, ओकर नाम नर अउ नारायण। त एक ठन डोगरी में नारायण तपस्या करिस, एक ठन डोगरी में नर। हाँ, बद्रीनाथ जाबे त बीचों बीचे रद्दा, अउ डोंगरी मन बाढ़त, जे दिन नर अउ नारायण, हाँ, वो डोंगरी अइसे मिल जाही पर्वत हे ना, वो दिन कलयुग समाप्त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, येरी बेरी भसकथे ते उही तो हे गा। नर नारायण डोंगरी भसक जाथे, जा, फेर कोकलेन में साफ करथे। कइसे? के दिन ले कोकलेन में साफ करबे? वो जुड़त, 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 जुड़ गे, बद्रीनाथ के, हाँ, रद्दा बंद हो गे, मतलब समझ जा, कलयुग के समाप्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये नर नारायण मन तपस्या करिन, तेला देखिस घंटाकर्ण। अरे, मोला मारे बर एमन तपस्या करत हे, एकदम रे। हाँ, ये तब नारायण, वो एक झन तपस्या करे त एक झन लड़ाई करे, एक दिन में एक ठन कवच ला टोर दे, भागे, फेर दूसरा दिन फेर कवच पहिर के आय। हाँ, त नर, हाँ, लड़ाई करे त नारायण तपस्या करे, एमन दू झन रहा। एक एक दिन में एक एक ठन ला कवच ला टोरिन, 100 ठन कवच ला टोर दिन। एक ठन कवच बांचिस, तेला पहिर के भागिस सूर्य देवता करा। मोर प्राण ला बचा महाराज, बड़े बड़े देवता नइ सकिन, तेला में तो ये साधु मन टोर देथे कहिके। ता सूर्य देवता कथे, ले भई मोर आश्रम आय हे, ते रोक देथंव। नर नारायण पहुंचिस ते वंदना करिन, प्रभु मोरो आशीर्वाद के लाज ल राख ले, एला मैं वचन दे रहे हंव, 108 ठन, 101 कवच कुंडल दे हंव। कइसे? एक ठन बांचे हे त दया कर दे, छोड़ दे। एला मारे बर अवतार ले हन हमन जी, कथे एक काम अउ कर, एक घांव अउ अवतार ले ले। मारे बर तोरे हाथ में मरही, लेकिन एक घांव अउ ले ले। अब यहू अवतार लिही, त एक काम करबे, ये दारी ये जनम लिही ना, त उही कवच कुंडल के साथ भेजबे, तब ओला मारबो किहिस। त उही कवच कुंडल के साथ में, हे नी, घंटा कर्ण मरिस ना, हाँ, मुक्ति पाइस, शिव जी कर गिस, हाँ, मोला मुक्ति दे दे, मैं नी देंव, जेकर से दुश्मनी करे, तेकरे कर जा किहिस। भगवान नारायण कर गिस, पाँव परिस त भगवान कथे, जा, आज ले तोला मुक्ति मिलही, अउ मोर दर्शन करे के पहिली तोर दर्शन करही। हाँ, अइसे भगवान दयालु, जीवन भर ओकर नाम नहीं लिस। हाँ, नारायण के एक दिन ओकर शरण में चल दिस त ओला देवता बना दिस। आज घंटा कर्ण ल देवता मानथे, माना गाँव। ओला पाँव परबे तब अंदर जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही कवच कुंडल के साथ कुंती के गर्भ में जनम लिस। कोन हा? कर्ण हा। कवच कुंडल रिहिस नी, वो घंटा कर्ण हे अगले जनम के। ते हा कर्ण के नाम से प्रसिद्ध होइस। उही ला त अर्जुन मारे बर अवतार ले हे का? अर्जुन हा नर हे अउ कृष्ण हा नारायण। क्या बात है सर, क्या बात है सर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आज नर अउ नारायण दोनों झन खड़े हो गे लड़ाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा मारे बर अवतार ले हे अउ दोनों दोनों लड़ाई होत हे। अर्जुन ओती खड़े हे, एती कन्हैया खड़े हे, अउ ताने धनुष बाण गा। हाँ, अब आगी बरत ल ढीले गा बम्बर, आगी बर जाए त महल पूरा भुंजा जाए कहे। अउ जइसे आगी ढीले त यहू त अर्जुन हे, ये पानी वाला वरुण बाण ढीला सकता, जइसे मंत्र पढ़े ते, चिड़िड़िड़िड़िड़िड़, बादर गरजे पानी बरस जाता। सावन आयो रे, सावन आयो रे, सावन आयो रे, सावन आयो रे। ये ओंघावत जी, वो लुलु का हे बिचारी। से करा, फेर एक कनी बाजथे ढोलक, ठाक ले बाजी त से करही, अउ फेर कथा चलथे त अइसे कर, लटपट संभालत हे वो। कुकरी ओंघाथे तेला देखे हस नी? ये तिल देखा हो, हाँ, वो समझ गे, मोला कहाथे कहिके। ये दारी अउ करबे त अंगरी बताहूँ। नाम नी जानहूँ त लुगरा कलर ला जानहूँ। कइसे? सब ला ताली बजाना हे। मन लगा ले प्रभु के भजन, मन लगा ले, मन लगा ले। बाजा बंद कर, बाजा पेटी। सबो झन तो खाए हो का? दोनों को झन एकादशी हो। सब ला ताली बजाना हे। मन लगा ले हरि के भजन मा, मन लगा ले। इकरे छा, तुंहर तो गदर मदर हो जात। गाँव दाई हो, अइसे झगड़ा लड़े बर कइसे अगुवा जात, तो मुद्दा रहे के बा। हाँ, अभी दू झन माई लोग ला झगड़ा होन दे, ये माइक ह फेल हो जाए। तागा, ते हे, दाई। अब अभी जवान हे, कइसे? सब ला बोलना हे। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले, मन लगा ले, मन लगा ले। पानी बरसे लगे, गड़गड़ गड़गड़ बादर गरजे, आगी बरत हाथ में बुझा जाए। कन्हैया कथे मोर सब अस्त्र लेहे कराथे। कइसे? हाँ, समय होता है, फेर टिक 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 हुआ लहाय। कन्हैया कथे, हाँ, हाँ, अइसन में नी बने। उठाइस अपन चक्र सुदर्शन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चक्र सुदर्शन अमोघ अस्त्र हे, हाथ अइसे करिस तहन अर्जुन के हाथ से धनुष बाण भाई के अब नी बाँचों। मोर 9 ले 10 पुर गे, एमे बड़े बड़े नी बाँचे, त मैं का बाँचहूँ? अइसे किहिस हे। हाँ, तब तो अर्जुन कथे, हाँ, देखे जाही। हाँ, अब मारहूँ त मारहूँ, महूँ एको कनी बल करहूँ किहिस। राहत रे एको ठन हावे के नहीं हे किहिस ते टप ले एक ठन बाण हाथ में आ गे का, पाशुपात बाण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्जुन घलोक शिव जी तपस्या कर रहे। कइसे? अरे भाई, भगवान के आराधना करबे, कोई न कोई फल मिलथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तागा, ते ओकर विश्वास तो करके देख, नाम ले देबे ततकी म कट जाथे गा। हव, तई नहीं। अउ शिव जी बड़ा विचित्र देवता हे, वो मन आगे त ओकर एके दिन में प्रसन्न होगे, अउ मन नइ आइस नहीं त जीवन बीत जाही। ता एक झन बाबा रहय, बाबा 4 बजे रात के नहाय जाय, ब्रह्म मुहूर्त, कुकरा बासत, पहिली कुकरा बासे त नहाय जाय। रामायण में वर्णन हे भाई, गौतम ऋषि गिस नहीं नहाय बर, कुकरा बासत, अब तो कुकराच नहीं, सब मन पिया मन सिरा देथे। काला बासी हुआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दादा, कुकराच नहीं हे, काला बास। 4 बजे रात के नहाय जाय बाबा नहाय बर, शिव जी स्नान करवाय, धोवा धोवा चौंर बेल पान, चौंर चढ़ाय, दिया बत्ती करे, वापस आय। हाँ, रात में मुंदरहा हो जाय त गरवा ढीले बर रहू छोकरा जाय तरिया पार बर। जाके देखे त ठोमा ठोमा चौंर चढ़े हे, घुसिया गे रहू छोकरा। ये बाबा पगला गे। ठोमा ठोमा चौंर ला लोग लइका खातिस, तिहां पथरा म चढ़ात कहिके दू तीन टेम्पा दे दे दादा। शिवलिंग ला दू तीन टेम्पा, दू तीन टेम्पा दे, खलखल ले चौंर झर जाएगा। अइसे शंकर जी वहां महीना भर बाबा पूजा करिस, तेकर कर परगट नहीं होइस। वो दू तीन टेम्पा दिस, तेकरे कर परगट होगे। दादा, डम डम डिगा डिगा। भोलेनाथ महाराज, गला म सांप हे। इति देखना हो, सांप निकले। अंते ल देखा, बड़े जान सांप। अउ रहू छोकरा देखिस त घबरा गे गा। हाँ। रहू छोकरा कथे, "ते कोन अस गो?" "अरे का वरदान मांगबे त मांग ले भइया, लेकिन इसने बिहनिया झन ठठाय कर," किहिस। हाँ। "ते कोन अस?" "अरे मिही तो अवघड़दानी हों, तोर मार के मारे सिहरत हंव," किहिस। "दुनिया पूजा करथे ते बिहनिया ठठाथस, का वरदान मांगबे त मांग ले।" रहू छोकरा कथे, "वरदान देबे गो?" कथे, "हाँ।" "त एक वरदान दे।" "कइसे?" "जेला मैं मर जाय कहां ते मरी जाय," किहिस। ता ओकर भावना चूस रहे, काबर? ये पूजा करके थोरे परगट करे हे, ये तो मार मार के परगट करे। त मरेच वाला वरदान ल मांगही का? जाति रही भावना जैसी, अब प्रभु मूरति देखी तिन तैसी। अउ जेकर भावना गलत हे, ते उसने तो वरदान मांगही का? पूजा पाठ करे ल जाथव, मंदिर द्वार म जात हो, ते मन म शांत रहा। कोई अशांति मत रहे, क्रोध मत रहे, नहीं पूजा सफल नहीं हो। त कहाँ पाबे आजकल? पूजा करे जाए, नीचे खटर पटर होता, घूच ना होती। दिन भर की इच्छा पूजा करा भाई, बोला, "करम दे, तहू कर ले।" अउ तोर कर समय नहीं, एक मत जा, जय भगवान का अउ रेंग, तोर काम बूता में। कर्म सबले बड़े पूजा हे का? कइसे? वो कर्म करत हे, तहू में भगवान के नाम जुटले हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। समय नहीं हे, नहीं त काकरो बर खिसियाए बर झन जाव। हाँ, हो सकथे उही इच्छा होही त। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे, बड़े प्यार से मिलना सबसे तुम जग में इंसान रे। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। कोन जनी का भेष में मिल जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब क्रोध मत कर, एकर मन में क्रोध रहाय, कहे लग, "जेला मैं मर जाय चाहंव ना, ते मरी जाय," किहिस गा। शंकर जी कथे, "तथास्तु, जा। हाँ, जेला ते मर जाय कबे ते मरी जाही, फेर बिहनिया ल मोला झन ठठाबे," किहिस। अंतर ध्यान होगे शिव जी, ए रऊ छोकरा गरवा नी ढीलिस, वो तो भगवान के चरित्र हे जी, घर आ गे, अउ लोटा म पानी धरिस, अउ दुखी चल दिस। अब उधारी थोरे सेप्टिक बाथरूम बने रहिस ददा, वो तो ए अभी अभी 2 साल होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गे हे जंगल डहर, उधार ले हिरन निकल गे। हिरन निकलिस तेला देखिस, ओकर लालच जम गे रऊ छोकरा के। अउ रऊ छोकरा कथे, "हिरन मरी जाय," पट ले गिर गे गा। वो तो वरदान पा रहा हे, बड़े जान बछवा बरोबर हिरन, पट ले गिर गे। अउ पट ले गिरिस तहां ये उठिस बही बट्टा ले, अउ वो हिरन के गोड़ ल धर के तीरत, बछवा बरोबर हिरन, एके झन तीरे सकथे, पसीना पसीना हो गे। रऊ छोकरा कथे, "एला लेगहूं तहन माई पीला खाही, अउ तीरे बर एको झन नइ आत हे।" अइसने में घर भर के मर गे का रे किहिस नी, सब्बो बामी सही नाइट गे। वो तो वरदान पाय रहे गा, जेला मैं मर जाय कहां ते मरी जाय कहिके। त का कहाथे, तीरे बर एको झन नइ आत हे, अउ लेगहूं तहन माई पीला खाही, अइसने में घर भर के मर गे का रे किहिस नी, मरी गे ददा। सब झन बामी सही ढलंग गे। त गा, अउ तीरत तीरत नानथे, कति बही बइठे ते नइ जानतिस गा, दरहा, अपने माई ला अपने खूंद डारिस। अब होशियार कोन हे रे? रद्दा रद्दा म बइठे, ये बइठइया मर जाय किहिस, अपने मर गे ददा। अपने बइठे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शंकर जी वरदान दिस त कहीं फायदा पाइस? कइसे? त जेकर मति खराब हे ना, त भगवान घलो कहीं नहीं, तोला कहीं नहीं मिले, मैं बता देथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।